जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 11:25 हो गए, हमन के नाश्ता पानी हो गए हवय अउ अभी घर के काम बचे हे, तो काम बुता करत हँव, है ना। तो आज बेडशीट ला सब ला निकाल दिया, तब बोले मन सुते हे दोनों बाप बेटा, मेरा सुता दे से सुत के उठ गए हैं, होशियार है। ये तो पार्टी उठ गई रही, डैड ने सुलाया था। अम्मा धरे रहिसे, अम्मा मिले ला के तहाँ फिर सुता दे रहिसे। अभी चादर नहीं बिछाए हँव, पूरा कंबल मन ला देखत हस। एहू डहर पूरा कपड़ा, कपड़ा ही कपड़ा हेवय। एती बर अउ कपड़ा मन धोआ के सुखावत हे, अउ पैरदानी वगैरह ल एती बर अम्मा ह धोवत हेवय। अउ एती बर मैं दे सब डब्बा डिब्बी मन ला धोएंव, काबर के गंदा हो जाथे ना, ओही मेर खाना बनाथन ना, तो पूरा चिट्टिया जा रहिथे, धुआं निकलथे, तो तेल वेल के सबके, तो पूरा गंदा हो जा रहिथे ना। तो ये दे, ए मेर खाना बनाथन अउ ए मेर सब डब्बा डिब्बी मन रखा रहिथे, तो ये धुआं निकलथे ना, तो पूरा ए मेर चिट्टिया जाथे हमन डब्बा मन ह, तो मन ला मांजे ल पड़थे। अउ आज ना तुहर मामा के पसंद के बनात हन हमन सब्जी, पत्ता गोभी ला दाल छींच के भाजी जैसे बनाथे ना, वैसने बनात हँव। मैं पहली बार बनात हँव भाई इतना, अउ नहीं बनाए हँव। टमाटर ला डाल दिए हमें। ओके। अब डब्बा में सुखा दिए तो पोंछ पाँछ के फिर सब सामान ले दीजिए, धो दिए हँव। सब लोग दाल है नीचे वाले में, शक्कर है, दोनों में दाल शक्कर रख दिए हँव। तो फिर भरहूँ बाद में। और ये वाले रूम में भी थोड़ा ठीक ठाक करे ल पड़ही ना, पूरा चद्दर उद्दर मन में, मतलब एक ही हो गए हवय। ये मेर ना एक ठो रहिस हवय, लोहा के हवय, वो ला के फिर एमे रखहूँ, तो सब सामान मन ला ना ऊपर के सब जितना भी टेबल में रखा है, टेबल ला बाहर निकालहूँ और टेबल एमे पूरा सब ला जमा के मस्त रखहूँ, पेपर बिछा के ना, तो अच्छा दिखही, ऐसे सोचत हँव मैं। हाँ, वो सब ला खाली कर डरे, बस एक ऊपर के बेडशीट ला लगा देत हँव अच्छा से, और फिर वो ऊपर के फिर चेंज करहूँ। अभी चेंज नहीं करन, काबर के पर कोई सोना नहीं रहे, तो इसने रहिथे ना, तभी नहीं निकाला ऊपर के, अब सीधा दीदी उदी बनाही ना, तो निकालबो, अभी नहीं निकाला, ठीक है। तो चलो फिर अब बाद में मिलता हूँ आप मन से। ए बाटू, नाव नाव करेगा, नाव नाव करेगा। ए नाव नाव गले गले कि नहीं, बता बता, नहीं नहाए का? अब आँखी आँखी देखे ल पड़थे, पूरा बिस्तर भर घुलंड जाथे, एक पार ले दू पार, दू पार ले तीन पार घुल जइया मालत लेथे रे बाटू। अरे गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। अब पूरा काजल ले मिटाल देथे, पूरा काजल ले, एहू मेर के मिटाल जाथे, एहू मेर के मिटाल जाथे। गुड मॉर्निंग। चल, नाऊ नाऊ नहीं करना, नाऊ नाऊ नहीं करना। चल जी दउआ, नाऊ नाऊ करबे जी। हाँ, हाँ, गोठिया ना, गोठिया ना। संगवारी हो, एती बर मैं ह एला साफ करके बिछा दिए हँव, अउ एमन ला सब ला जमा के रख दिए हँव, है ना। एती बर छोले भिगाए हँव। हाँ, अइसने रहिस हे। अइसने रखे रहे मैं। ते देखो ना, का दिया, ए पेपर लेके आए हँव, एम लगाहूँ, फिर सब सामान मन ला रखहूँ। मतलब सब ला, ए देखा, अइसने पड़े रहिथे दू ठन झोला एती। कपड़ा मन भी पड़े रहिथे, अउ हमरो पार उसने पड़े पड़े ना, तो सब ले मैं मस्त जमा के रखहूँ। अब बाटू के भी कपड़ा रखहूँ ना बाटू। तो चला जमा लेथँव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। तो संगवारी हो, एती बर खाना पीना बन गे, भात ला पसाए हँव, अउ एती सब्जी भी बन गे, छोले 2-3 दिन हो गे से भिंगोए, नहीं बनाए हँव, ते आज बनाए हँव छोले आलू के सब्जी। अम्मा लाल भाजी ले रिहिस हे, बेचारा ला रिहिस हे ना, अउ लाल भाजी लिए, लेकिन वो नहीं बनाए हे, तिरक खाए हे फ्रिज में दे। अउ मुनगा ल भी अभी रखा हे, छोड़ के अम्मा रख दिस हे। तो नहीं बनाए हे ना, केस म लिए हे ने दे। तेल डाले बर, पानी डाले बर, चाय डाले बर, जेखर बर भी। लेकिन दीदी ल तेल डाले बर उसने चाहिए इसने, तो अभी खरीद लिए हन। है ना, ये दे पर रूम न मस्त साफ कर दिए हँव, बिछा के इधर ला के दे सब बेडशीट मन ला रख दिए हँव, कथरी सिलवाए हन एक ठो, सब ले पर जमा दिए हँव मैं, अब अच्छा दिखत हे। बेडशीट मन ला भी अच्छा से लगा दिए हवं। अब जात हवं मैं नहाए बर, टाइम कतका हो गए हे, 12 बजने वाला हे। संगवारी हो, नहा लेबो, ओकर बाद मिलबो। बाल म तो मैं तेल लगाए हवं, बहुत झड़त हे बाल ह ना, त आदिवासी तेल मंगवाए हवं। चार ठो डब्बा हे इसने इसने, अब पता नहीं। तभो ले भी झड़तेच हे अभी, अतका ठीक नहीं होगे। रात कन लगाना चाहिए और फिर धोना चाहिए। मैं ह दिन म लगाथंव, काबर कि ओकर खुशबू बहुत ज़्यादा रहिथे ना, त रात को मैं पूरा मता जाथंव, त नहीं लगाए करंव रात को। मैं तो दिन म लगाथंव और फिर धोथंव, पूरा झिकबे ना त पूरा ठार ठार, पूरा सीधा सीधा निकल जावत हे। इतका पान झड़त हे, त अम्मा नहा डरे, मिट्ठू मन ला नहात हे। तब जात हवं महूँ बाल धोहूँ, नहाहूँ वहाहूँ, तेकर बाद मिलहूँ, ठीक।